अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी हेलो हेलो हे यार हमारे साथ बड़ी बात हो कुछ को कहा बड़ी आओ जल्दी से नहर पर अरे यार काहे होता है काम में बोल नया साल में नया मोबाइल मांगत रहे माला ये भाई कसहु हम कोई के जोगाड़ दिहनी बोला के ओ खराब लके गइल दोसरा पर ओ लके गइल दोसरा पर नया साल में नया मोबाइल मांगत रहे माला ये भाई कसहु हम कोई के जोगाड़ दिहनी बोला के ओ खराब लके गइल दोसरा पर लके गइल दोसरा पर ओ लके गइल दोसरा पर का बताइए यार हमारा साथ ऐसे हो गई नया साल में बताओ सब तो देखो मार कोई सब दिया कि थोड़ा सा गिफ्ट मांगती है वो हमारा से मोबाइल मांगता है हमको सब मोबाइल दे आज वो हमारा साथ ऐसा कइलो यार काई ठीक काम बा दिलवा हमार दुखाई हो गइल हर जाई नया साल के पिकनिक के घर सते हम मनाई नया साल के पिकनिक के घर संगे हम मनाई बाबू सन कहत रहे दिलवा में रहत रहे जानू से ज्यादा भरोसा कइले रहनी ओकरा पर लके गइल दोसरा पर लके गइल दोसरा पर रवतानी पोखरा पर का यार कुछ समझ में नहीं आवत जब ओकरा धोखे ही जगह करा 2021 में जब बेचा इ नया साल में हमरा के धोखा देके गई यार पूरा साल हम खराब कर दिया हम ना जाने की उगे पा गए यार कइलस खराब न्यू ईयर करन राजा कुमार के डियर ओकर चक्कर में भइल जहाँ तार दुनु जन पियर ओकर चक्कर में भइल जहल पियर जल पियर संदीप सनत सरगम सहतरे ओकर गम ऊ त भइल बिया दीवाना अब छोकरा पर लके गइल दोसरा पर लके गइल दोसरा पर नया साल में नया मोबाइल मांगत रहे माला ये भाई कसहु हम कई के जोगाड़ दिहनी बोला के पोखरा पर लके गइल दोसरा पर रवतानी पोखरा पर रिकॉर्डिंग बाय जीके के फिल्म्स चाड़ी बाजार।